दीवाना तुझले अरे दिया दिया ओ हो दीवाना पूछ लेगा तेरा नाम बता कहिए सखी। हाँ घर तो लंबा बा सही हमनी के साझे साल बनी जा घर के मलिकार के दर्शन ना भइल आखिर कहां बाड़ू अइया ए सखी काहे चिंता कइले बाड़ू आवत तनी टाइम लगी दूरे हम। हां सही कतल दूरे बाड़ू तेरी मेरी यारी एक नया रंग लाएगी हम दोनों की किसे दुनिया सुनाएगी नया रंग लाएगी हम दोनों दुनिया सुनाएगी नया रंग
आजमगढ़ जिला से चल के आइल बड़ो प्रधान जी बड़ो चैनल वाले भैया लोग बड़ो